पिंगला भाभी, ए भाभी, भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? जल्दी ना हुई, मेरा टाइम यो है। अरे तेरी छुट्टी तो 2 बजे होती है। अच्छा। अभी तो 1 भी नहीं बजा। बावली, मेरी छुट्टी 12:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सब भोजन बनाए हैं, पकवान बनाए हैं। अच्छा। आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? मैं? और मन्नै न्यू बता कि आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। कोई नहीं था। याद कर ले, होगा। अजी कोई भी नहीं था मेरी गैल। एक बार यो तो जरूर आया था छाया लेने खातर। इसकी कोई बात कोनी, यो तो मेरा विश्वास पात्र सैनिक है। सैनिक का? दरबान है वो। अच्छा। इसकी कोई दिक्कत नहीं, मैं वैसे पूछ रहा हूँ कि आज तेरे साथ महल में कौन था? मेरे गैल में कोई नहीं था, मेरे गैल तो मेरी बांदी थी। बांदी? और ये ज्योति थी। बांदी ना। जोत जला रही थी। कोई जोत जला रहा था, बांदो। मेरी बात सुन। हाँ। फालतू मत ना बोले, तू छोटा है, छोटे की तरह रह ले। बिल्कुल। मैं तेरी रिश्ते में भाभी हूँ, भाभी। हाँ, तो मैं और भी कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है ना। मम्मी जी कह के बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी कितने पापा जी बनाओगी? सुन भाभी, मैं नहीं चाहता आपसे इस तरह की वार्तालाप करना, लेकिन मजबूरन मुझे करने पे आप विवश कर रही हो। ओ वेस वेस। विवश, सुनिए मेरी बात। कौन था महल में, उसका नाम बता दे। कोई नहीं था मेरी गैल में। सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। आइए, हाँ। आए रे, किस तै तू बतलावे सै? अच्छा। भाभी ना शर्मावे सै। ओए होए। अरे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे सै? किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। मुझे तो लगता है देवर, आज तेरे कुछ नियत में ही खोट है। देख कैसे भाभी की गेल कैसा ढूंगे मार रहा है। भाभी, कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही सा बिल्कुल। अच्छा। सुने। हाँ। उसका नाम बता दे जो मैं पूछना चाह रहा हूँ। अरे मेरी गैल कोई भी नहीं था। कोई नहीं था? कोई नहीं था। फिर ये कैसे हो रहा था? क्या हो रहा था? गैर मर्द की आ रही सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे, मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। क्यों कड़वे जोर लखावे सै। किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। ओ देवर, ओ देवर, ओ भाभी, भाभी, तेरे तै सच में कह रहा हूँ कि अब तक बिल्कुल लाड और प्यार तै, मेरी भाभी, मेरी माँ समान है तू। अच्छा। तेरे ये शोभा नहीं देता ये जो बात है, तू मन्ने साफ साफ बता दे। और आगे तो ऐसी कोई बात नहीं होनी चाहिए। कौन था, कौन नहीं था, एक बार बात, उसका नाम बता। अच्छा, तू सच बता। हाँ। तूने सब कुछ देख लिया? सब कुछ। सब कुछ? सब कुछ। मतलब शुरू से लेके आखिरी तक? कती बैठ के। अच्छा, कती बैठ के देख रहा था? हाँ। देख, चल कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। तेरा मेरा किसने बांटा, है ना? हाँ। देख, ये बात सिर्फ, ओ सीटी मत ना मारे। कोई ना, मार लेने दे। ओहो, बात बता। ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए, पागल। मतलब यो बात जो हमने करी है, हाँ। ये तेरे और मेरे बीच में रहनी सिर्फ चाहिए। तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। किसी तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। ना। और पागल, उसके बदले में तेरी मौज कर दूंगी, मौज। मेरी तो सुन ले। हाँ। यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में। तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर तीसरे ने तो पता है जो कार्रवाई बैठा के गया है। उसको मैं, अरे, घणी ताली मत ना बजावे, तेरा ब्याह हो लिया। कदे जाके देख ले, कदे और कोई कार्रवाई बैठा रहा उसकी। कोई बात ना, म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े हिसाब। तार के धर दी सारी शर्मीली हार। तार के धर दी सारी शर्मीली हार। तार के धर दी सारी शर्मीली हार। गधे गऊ की गैल में। अच्छा। गधे गऊ की गैल में। क्यों अपना मेल मिलावे से? किसते? किसते? किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अरे लोगो, जरा देखो, ये लड़की है, ये शोला है। किसी के, किसी के, किसी के हाथ ना आएगी ये लड़की। हाँ। किसी के हाथ ना आएगी ये लड़की। अच्छा, ये बता देवर रे, तू मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? बिल्कुल भाभी, नहीं मानूंगा। देख, मैं तेरी बड़ी भाभी हूँ, तू मेरे से छोटा है, मैं तुझे हुक्म देती हूँ, इस बात को यहीं खत्म कर। भाभी, अगर तू गलत नहीं होती तो मैं तेरे हुक्म की सराखों पर पालना करता। देख, मैं इस घर की रानी हूँ, रानी, समझता है? बिल्कुल। जैसा मैं कहूंगी वैसा तुझे करना पड़ेगा। बिल्कुल, मैं करूंगा। रानी है, लेकिन जो रानी की मान और मर्यादा है उसको बना के रखो आप। ये जो हरकत करी है ना। अरे, रानी राजा तो न्यू ए मौज लिया करे। नहीं, नहीं, ये जो हरकत करी है तो कनीजों से भी बदतर हरकत है। ए, कनीजी जी, कनीजी जी। भाषण मत ना देवे, चुपचाप अपनी इस जुबान को बंद कर ले। मतलब बात मेरे यो समझ में आ गई, अक मेरे समझाए तै तू मानना कोन्या। तू मेरे समझाए भी ना माने। मैं नहीं मानूंगा, मैं अपने भाई को जाके ये सारी बात बताऊंगा तेरी। मतलब मेरी बात मानेगा नहीं? नहीं। सारी बात अपने भाई ने जाके बताएगा? बिल्कुल बताऊंगा। देख, तू अभी छोटा बच्चा है बेटा, इतनी जिद नहीं किया करते पागल। सांप का बच्चा के छोटा के बड़ा, जहर बराबर हो है। और सुन, ये जो बात है, ये सारी मैं अपने भाई को जाकर अभी दरबार में बताऊंगा जाके, अक भाभी ने ये करया। मतलब नहीं मानेगा मेरी बात? बिल्कुल नहीं मानूंगा। नहीं मानेगा? ना। मानेगा, नहीं मानेगा मेरी बात? भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्ने, छोटे से छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से छोड़ के मेरा बाप मर गया था। मन्ने अपनी माँ का जो प्यार था वो तेरे अंदर देख्या। मन्ने इतना दुख उस दिन नहीं है जिस दिन मेरी माँ मरी, पर उससे ज्यादा दुख तन्ने मेरा थप्पड़ मारया जिब होया है। अच्छा, अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। तेरा वो हाल कर दूंगी, देख लिए ना, तुझे घर का छोड़ूं ना घेर का। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। गुरु अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की सुहावै।